का हो तू कहाँ बाड़ू? अरे तू आज 10 दिन से आज बिहान कैले बाड़ू हमारे से मुलाकात नहीं करत। आज हम तारा गांव में आ गइल बानी, तू केहू कह के आज हमरा से मिलो। कैसे आई तारा से मिले तू ही बताओ। हाँ अरे हमत ला ते दूसरा कौन से फंस गइल बाड़ी तभी तो ड्रामा करत रे। अरे तेही हईस कि ते कहत ले कि हिया आई हुआ आई मुलाकात करेला। आज तोहरा गांव में आके तोरा का बोलाला बाते नहीं आवत। घरे सब लोग बा, भैया भाभी मम्मी पापा दीदिया सब लोग बा, कैसे चलाई तारा से भेंट करे? हाँ तोरा मम्मी पापा के? अरे जब ते हमसे प्यार कैले तो अपना मम्मी पापा से पूछ के कैले। अरे तेही हईस कि कहत ले रउआ खातिर अपना मम्मी पापा से लड़ जाएम, लेकिन आज हमरा लागता ते कहीं और चोरता रे। बात समझ। अरे अब कितना बात समझी रे के तो कौन कोनो बहाना बना के हमरा के हमेशा भूलिया देता रे। दिन के समय बाटे ठीक बा। अरे ते तो रात कोई बही ना करबे आ तोरा दिनों काम में प्रॉब्लम बा। देख ले आज हम तोरा गांव में आ गइल बानी आ तोरा आज को संग आके हमरा से भेंट करे के पड़ी ना। ताते ही रहबे कि हम ही रहेम। ना मन बताओ रहड़िया के खेत बा नु जो आज आओ तनी, लेकिन सुन ल 10 मिनट से ज्यादा ना, पहले प्रॉमिस करो कि 10 मिनट खातिर हमरा से तू मिलबो। अरे 10 मिनट तो दूर के बात बा। अरे तू खाली 5 मिनट ला आवो ना, ओकरा बाद देख का करत। हाँ काहे के दिन बाटे घरे सब लोग बा, पकड़ा गेला के बाद कचुमर निकले लगी हमार। रे पगली, अरे प्यार करवा लोग कमराउंड डराला रे। और ते आओ से पढ़े लागत रे डराए। पहले तू आओ ना, आवो ना। ठीक बा रखो, आओ तनी। ठीक बा आओ। अच्छा सही है आ रास्ता में कहीं रुकिए मत, लेकिन रहरिया के अगल बगल देख लिए कोनो होखे ना, ओकरा बातें भीतर घुसिए। ठीक बा? हाँ ठीक बा आओ। ठीक बा। केंगे जाइयो आइडिया लेटरिंग के बहाना तो एगो मिला भेंट करे के। आओ तनी इंतजार करो, आओ तनी। हाँ आवा आजू सब दिन के साथी आजियो निकली।